तुर्की देशया व्यंग्य बाखं च्वमि अजिजनया सिने छपु मेगु व्यंग्य बाखं ज्वनाहयागु दु। बाखंया नां खः I am sorry. थ्व बाखं देगः लयपति नेपाल सम्बत 1104 सकिमिला पुन्हिया अंकय् पिहां वःगु खः। थ्व बाखंयात नेपाल भाषाय् भाय् हिलातःम्ह रमेश काजी स्थापित खः। न्यनादिसँ, बाखंया नां I am sorry. बाखं थुकथं न्ह्याइ। पुलिस, पुलिस, ब्वाँय् वा, ग्वाहालि! लँय् वयाच्वंपिं सकलें टक्क दित। वइत मनूतय्सं भुनेगु सुरु याना हल। हुलय् पुलिस छम्ह नं दु। तर वं गरिबया चिल्लाय् दनाः हालाच्वंगु सःयात वास्ता हे मयासें मनूतय्त घ्वात्तु घ्वानाः न्ह्याः वन। पुलिस, पुलिस! साप हे अजू चायापुगु खँ जुयाच्वन। वं पुलिसत सःताच्वन। पुलिस धाःसा जगाजग अन हे दय्कं नं वइत ग्वाहालि यायेत मवयाच्वन। छम्ह पुलिस न्ह्यःनेसं च्वंगु फुटपाथय् दनाच्वंगु दु। निश्चय नं थ्व सः वइ न्हाय्पनय् तक थ्यनाच्वंगु दु। व बिचरा निपा ल्हातं थूचा दय्काः चिल्लाय् चिल्लाय् दनाः हालाच्वन, पुलिस, ग्वाहालि, पुलिस! आखिरय् वं हिम्मत यानाः हुलयात खित्तु खिनाः फुटपाथय् दनाच्वंम्ह पुलिसथाय् थ्यंकः वन। अले धाल, दाजु, जि नाप छकः झासँ रे। छु जुल? व न्ह्यःनेसं च्वंगु बिल्डिङय् छम्ह मनूयात स्याइन। जिं थ्व मामलाय् हस्तक्षेप याये फइ मखु। अथे छाय्? छाय्धाःसा जि ट्राफिक पुलिसय् लानाच्वन। थन त्वःता वनी कि ला ट्राफिक सुनां स्वइ? व हाकनं चिल्लाय् दनेगु सुरु यात, पुलिस, पुलिस, छम्ह मनूया ज्यान बचय् यानादीपिं सुं दु ला? थुबलय् अन छम्ह पुलिस भातभातं वनाच्वंगु खनेदत। व ब्वाँय् ब्वाँय् वनाः वथाय् थ्यंकः वन। दाजु, न्यनादिसँ सा, थन सत्तिकय् छम्ह मनूया हत्या जुइत्यंगु दु। छि छकः जि नाप झासँ रे। जिं थुकी हस्तक्षेप याये फइ मखु। थ्व ला अपराध विभागया ज्या खः। जिगु ड्युटी थौंकन्हय् पासपोर्ट विभागय्। व बफरा भब्ब न्हुयाः उखें थुखें ब्वाँय् जुइगु सुरु यात। ब्वाँय् वनाच्वंगु दु, अले गःपहय् चप्पुइ थें च्वंक चिल्लाय् दनाः हालाच्वंगु दु, पुलिस, हत्या, ग्वाहालि, हत्या! थुथाय् लाक वइ मिखा थःगु न्ह्यःने वयाच्वंम्ह हाकनं मेम्ह छम्ह पुलिसके जूवन। व ब्वाँय् वनाः धाल, दाजु, भगवानया निंतिं जि नाप छकः झासँ रे, अन हत्या जुयाच्वंगु दु। जिं हस्तक्षेप याये मफु। जि ला पिने वःपिं मनूतय्गु व्यक्तिगत सुरक्षाया लागि विदेश विभागपाखें नियुक्ति जुयाच्वनाम्ह। उखे भिड झन झन अप्वः जुयाच्वन। गपाय्सकं दुःखया खँ खः कि जःखः उलिमछि पुलिसत दय्क दय्कं नं थ्व घटनाय् दखल यायेत सुं तयार मजू। भगवानयात धन्यवाद हे बीमाः। हाकनं छम्ह मेम्ह पुलिस खनेदय्कः वल। थुबलय् वं थः निराश मजुइकेत थःम्हं हे पुलिसके न्यन, भाजु, छिगु स्वापू पुलिसया गुपति विभागय् दु थें? जि अपराध विभाग लिसे स्वापू दुम्ह खः। हे ईश्वर, छन्त कोटि कोटि धन्यवाद। दाजु, थन सत्तिकय् छम्ह मनूयात हत्या जुइत्यंगु दु, याकनं झासँ जि लिसे। मिस्टर, जि हस्तक्षेप यायेगुलिइ असमर्थ। यद्यपि जि अपराध विभागय् खः, तर जिगु ज्या खुया यंकूगु घटनाया जाँच यायेगु जक खः। व निराश जुयाः हाकनं ब्वाँय् वन। लँय् मेम्ह छम्ह पुलिस त्वःदुत। वं पुलिसके ग्वाहालि फ्वन, दाजु, छम्ह मनूयात स्यायेत्यंगु दु, जि नाप झासँ, थन हे खः। मिस्टर, जिं दखल याये मफु। छाय्, छि अपराध विभागय् मखु ला कि छु? खः ला, व हे विभागय् खः, तर स्मग्लिङ पनीगु ज्याय् जि। व हाकनं लिहां वन। बजारय् मनूतय् हुल तनातन जुइधुंकल। वं हाकनं मेम्ह छम्ह पुलिस खन। वं न्यन, भाजु, छि अपराध विभागय् खः ला? खः। ओहो ईश्वर, छन्त लखं लख धन्यवाद। दाजु, जि नाप छकः ब्वाँय् नु, अन छम्ह मनू स्याइन। गन? न्ह्यःनेसं च्वंगु गल्लिया निखा छेँ उखे च्वंगु बिल्डिङया दुने। माफ यानादिसँ, थ्व केसय् जिं दखल याये मफु, छाय्धाःसा व जिगु लागा मखु। व गल्ली B डिभिजनय् लाः, गन जि C डिभिजनयाम्ह। वइगु पिलपिल च्यानाच्वंगु आशया मत हाकनं सित। व भब्ब न्हुयाः हाकनं फहिलाः वन। थुबलय् लाक्क छम्ह मनू वयाः वइ न्हाय्पं लिक्क वयाः धाल, ए भाइ, थ्व जितः नं जुइ धुंकल। थ्व तालं मालां नं गबलें पुलिस वइ ला? यदि धात्थें पुलिसया जरुरत जूगु खःसा हुँकन न्ह्यःने च्वंगु ख्यलय् हुँ। अन च्वंगु भ्वाभ्वाःगु सिमा प्वलय् दनाः ततःसकं भाषण या। भाषण यायेमाः धयागु नं मदु, बस थुलि जक धयाब्यु, थ्व थाय् गपाय्सकं मभिना वःगु। वं तुरुन्त हे परोपकारी सल्लाहकथं ज्या यायेगु सुरु यात। दाजुकिजापिं, थ्व छु मभिना वःगु थ्व देशय्? छु थौं तक सुनानं थथे जूगु स्यू ला? वं हाकनं मेगु छुं धायेत्यंबलय् हुलं निम्हपिम्ह मनूत वइ न्ह्यःने दं वल। गुलिस्यां वइगु लप्पु जुल, गुलिस्यां वइत कोर ज्वनाः सालाकाल, गुलिस्यां न्हाय्पं ज्वनाः धाल, का नु थानाय्। वं छम्हय्सिके न्यन, छाय् दाजु, छि सु? जि राजनैतिक पुलिसया इन्सपेक्टर खः। थुपिं थन ड्युटी च्वनाच्वंपिं राजनैतिक पुलिसत खः। तुरुन्त हे सिति पुल। सितिया सः तायेवं न्हापां थ्यंकः वःम्ह पुलिस व हे लानाच्वन। गुम्हय्सियां छझाः न्ह्यः तकं थौं थः छुट्टि लानाच्वंगुलिं हत्याया घटनाय् हस्तक्षेप यायेगुलिइ असमर्थता व्यक्त याःगु खः। हाकनं मेम्ह पुलिस थ्यंकः वल। गुम्हेस्यां नकतिनि हे जक थःगु ड्युटी C डिभिजनय् लागाय् लाः धकाः धाःगु खः। भचा जाय्‌काः नगर निगमं बजार भाःया जाँच यायेत नियुक्त यानातःम्ह पुलिस थ्यंकः वल। हाकनं पासपोर्टवाला थ्यंकः वल। अले ला विदेश मन्त्रालयं विदेशी पाहांपिनिगु व्यक्तिगत सुरक्षाया निंतिं तयातःम्ह नं थ्यंकः वल। लिसें मेपिं नं यक्व पुलिसत अन थ्यंकः वल। सकस्यां वयात क्वथिक स्वयाच्वन। व व हे मनू खः, गुम्हेस्यां पलख न्ह्यः जक इमिके ग्वाहालिया निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः। जनताया पुचलय् स्वःसां वया मिखा व उपकारी मनूयाके जूवन। गुम्हेस्यां छुं मिनेट न्ह्यः तिनि वयात भाषण बीगु सल्लाह ब्यूगु खः। वं सल्लाह ब्यूम्हेसिके न्यन, "छि नं पुलिस हे दु ला?" "ज्यू, जि थानेदार खः।" पुलिसं वयात ज्वनाः थानाय् यंकाच्वन। थ्व पार्टी व हे गल्लिया न्ह्यःने न्ह्यःने वनाच्वन, गन छम्ह मनू हिबाः खने धुंकूगु दु। छम्ह मनू तसकं घाःपाः जुइकाः लँय् वाथवाथ कनाः ग्वतलाच्वन। वयात खनेवं गिरफ्तार जुइकाः वनाच्वंम्ह व मनुखं धाल, "सरी, सो सरी बिचरा।" ट्राफिक पुलिसं न्यन, "छं व सुं पने जू ला?" "सुं नं मखु, जिं ला वयात म्हतक नं मस्यू, केवल मानवताया नातां वइगु ज्यान बचय् यायेत पुलिस सःतेगु कुतः यानागु जक खः।" नगर निगमया पुलिसं वयात लिखतं घ्वानाः धाल, "याकनं नु, व गुचारीया हिबाः खनाः गल्ली छपुं हे फोहर यानाच्वन। छन्त याकनं थानाय् त्वःताः जि लिहां वये मानि। त्वालय् फोहर याःगु अपराधय् व अलच्छिनायात चलान याये मानि।" बाखं थन हे क्वचाल।